कहलस कि संभव नहीं खे, मजबूरी में इतना दबाव पड़ल सर कि ओकरा इस्तीफा देवे के पड़ल, तो आत्महत्या करे के फिराक में रहे। अब रहल बात उत्तर प्रदेश के सरकार के, आई छोड़ी कुल बात उत्तर, अब डरे आदमी गोली के चक्कर में सरकार उनकर भी आ रुआ खुद सोची, कोर्ट के नु आदेशबाजी साबित करे के गुंडा, आ जब तक वो गुंडा कोर्ट के आदेश बार कोर्ट ओकरा के निर्णय लेके मोदियों के, और वो तो हथबोड़ जौन बा कतना 1000 करोड़ लगा के जौन बा पटेल जी के मूर्ति लगा दिले लोह पुरुष के। अब बताई कि ओकरा के कहब कि हाथी के कहब। तनी भोजपुरिया समाचार में और स्वागत बटुए। उत्तर प्रदेश में बिगुल का बाजल बटुए, ओइजा चुनाव रेला पर हो रहल बटुए, बयानबाजी भी रेला पर चल रहल बटुए, चाहे वो भारतीय जनता पार्टी होखो चाहे वो सपा होखो, तनी सा कमजोर पड़ती है बसपा, लेकिन फिर भी आज बातचीत कल जाई सैनिक माफ करब सैनी संप्रदाय के अगुवाई करे वाला एसके सैनी जी से आज मुलाकात हो गई बा, भेंट हो गई बा, इहों के क्लास लागी भोजपुरिया समाचार पर। आई बातचीत कल जाओ। सैनी साहब, भोजपुरिया समाचार में और स्वागत बा। सबसे पहले तो रुआ सबके हमहू प्रणाम करता नहीं, बाकी जो पूछे के बा बोले के बा बोली। रौरो फायर ब्रिगेड गिनल जानी। अब देखें, फायर ब्रिगेड जब समाज के इतिहास रहते हुए भी ओकरा के मिटावे के जे कोशिश करेला, तो मजबूरी में समाज के अगुआ के जौन बा फायर बने के पड़ेला और फायर ब्रिगेड बने के पड़ेला। जब तक फायर ना होई तब तक लगल आग के बुझावल ना जा सके। तो कार और हो गइल बटुए। देखिए, उत्तर प्रदेश के चुनाव में, आप उत्तर प्रदेश के चुनाव के रुआ बात करता नहीं, तो सबसे पहले एक चीज बता दी हम कि उत्तर प्रदेश के चुनाव में जब भी उत्तर प्रदेश के चुनाव आयल, अभी वर्तमान में मुख्यमंत्री रहे हैं वहाँ जोगी जी, अजय बिष्ट जी। अजय बिष्ट जी का कैले पूरा समाज के पता बा, ई तो रुआ सबके बतावे के नहीं खे। जब चाहे केंद्र के सरकार होखे या राज्य के सरकार होखे, राज्य के सरकार के कहीं भी चुनाव अगर होला तो सबसे पहले भाजपा के लोग के एगो नीति बा कि कहीं ना कहीं ये देश में, कहीं देश स्तर पर कहीं ना कहीं बवाल कर दिहल, चाहे वो पुलवामा अटैक के बात होके। अब देखिए 2000 उत्तर प्रदेश में के बात छोड़ी, गुजरात में मोदी 2002 में रहे, चुनाव करावे से पहले 2002 में वहां जवन उन्माद फैलल रहे, बर्निंग ट्रेन के जला के कितना लोग के मार दिहल गए रहे, ओकर इंटरनली कहानी अगर जांच पुनः बढ़िया से करावल जाए तो निश्चित रूप से रुआ के एगो चीज निकल के जरूर आई कि मोदी भाजपा के लोग सरकार बनावे खातिर ए धरती के सबसे बड़ गिरल व्यवस्था जौन होला ऊ तक भी अपना के कोनो भी तरीका से जौन बा गुणा गणित लगा के सरकार बनावे के फेरा में लोग पड़ेला। लेकिन ओइजा के तो फाइनल हो गई, चार्जशीट दाखिल हो गई, ओइजा के सुनवाई पूरा क्लियर हो गई। जौन बर्निंग ट्रेन के रउरा बात कहतनी, साबरमती एक्सप्रेस में आग लगावल गई रहे, उहे नु कहल चाहतनी। कार सेवक लोग के मामला रहे और साथे साथे सांसद के जौन फूंक दियल गई रहे घर में, उहे मामला रहे। सर, रउआ से हम पूछल चाहतनी कि सब कुछ सरकार के टोटल व्यवस्था जौन बा मोदी के हाथ में बा। 2002 में मोदी के हाथ में रहे कि ना, रुआ सब जानतनी। जौन रिपोर्ट सौंपल गए रहे देश के कोर्ट के द्वारा, जौन भी उनके तंत्र के द्वारा जौन बा निर्दोष साबित करे के, एक चीज रुआ से हम पूछल चाहतनी कि पुलवामा अटैक जौन भइल, जौना में 40 गो लोग मर गए रहे, ये देश में आईबी जौन बा मोदी के हाथ में बा, सीबीआई जौन बा मोदी के हाथ में बा, का कहना है देश के बीएसएफ जौन बा मोदी के हाथ में बा, पारा मिलिट्री फोर्स में, अरे भाई टोटल व्यवस्था आपके हाथ में बा। तो ये पुलवामा में अटैक हो करके आप पुनः जौन बा जांच के बाद ओकरा के सब लिपापोती करे के चक्कर में पड़ल बालो। देखी, बनल के साथी सब होला, बिगड़ल के केहू ना। सच्चाई बात ई बा कि मोदी के सरकार बा उ जवन जहां चाहिए, जहां मर्जी, जवना तरीका से निश्चित रूप से जेकर सरकार होले निश्चित रूप से ओकर बात मानल जाला। अब कोनो ना कोनो तंत्र लगा के ओकरा के जौन बा लिपापोती करके कोनो भी व्यवस्था बा देश के, ओकरा के खत्म कइल जाला। ओइया अभी तो बात होखे के चाही जोगी पो। अभी वर्तमान में चुनाव हो रहल बटे उत्तर प्रदेश में,
योगी के जे भी प्रवक्ता बा लोग, वरिष्ठ प्रवक्ता, उ दम भरता लोग कि फेर से आवतनी जा। सर रउआ के एगो बात बता देतनी कि प्रवक्ता लोग खाली बैठ के माइक पर बोल देता कुछ हो। रउआ सब नहीं जानत, रउआ सब तो जाके देखा तनी देहाती इलाका में जहां पे चौपाल के कार्यक्रम हमनियों के चल रहा बा, हमनी के बैनर आ झंडा पोस्टर लेके नहीं जा चलत सर, लेकिन जात नहीं जा जहां देहात में लोग के पास मिले खातिर, तो वहां एक ही बात आवता, ई मोदिया जौन बा देश बेच देलस, ई जोगिया जौन बा कतना ब्राह्मण के मरवा देलस, ई जोगिया जौन बा यहाँ ठाकुरवाद बना देलस, ई जोगिया जौन बा यहाँ जौन बा टोटल लॉ एंड ऑर्डर के ध्वस्त कर देलस, ई जोगिया जौन बा खाली हिंदू और मुसलमान में राइट करा देलस। जनता के बीच में खाली उन्माद फैला के महंगाई के मुद्दा ले आकर के सर विकास के कोनो बात नहीं के हो। रउआ सब जाके देखें, विकास के बात होके के चाहिए, लड़कन के रोजगार के बात होके के चाहिए, लड़कन के जौन बा जिंदगी कैसे बने। अब तो देखी ना उत्तर प्रदेश में केंद्र में सरकार भी ओकर पॉलिसी कैसन बा। उत्तर प्रदेश में 314 ओबीसी के लड़कन के जौन यूपी पीएससी के परीक्षा में अपन स्थान ले आई रहे हैं सर, ओहनी के टॉप रहे हैं सर, और बाद कोर्ट से हेने होने करके जौन बा वो टोटल नौकरी के जौन बा खा गए सर। ई तरह और कहना मोटो कोटो से ऊपर हो गइल बा लोग का। अब एक चीज बताई, जेकर लाठी होकर भैंस कहल जाला सर। रुआ सब काहे हमरा से पूछल चाहतनी, बढ़िया से जौन बा जानतनी रुआ सब है कि जौन मोदी चाहिए है वो सुप्रीम कोर्ट बोली। ऐसे कि सुप्रीम कोर्ट के जज के राज्यसभा सांसद आ सरकार में रिटायरमेंट के बाद व्यवस्था देवे के जरूर अगर बात करब तो निश्चित रूप से केहू बिक जाई। माननीय राष्ट्रपति के हम बात करें, ये देश के राष्ट्राध्यक्ष बानी, संविधान के जौन बात टुकड़ा टुकड़ा में बांटल जाता। रउरा न्यायपालिका पर उंगली उठावतनी, देश के 4 गो स्तंभ होला जवना में सर्वोपरि न्यायपालिका के रखल बा, लेकिन रउरा कहतनी कि सुप्रीम कोर्ट भी की गइल बा, हाई कोर्ट भी की गइल बा। सर बड़ी दुख के साथ कहल जाता कि सुप्रीम कोर्ट ही एगो ऐसन बा जहां से अभी भी लोग के न्याय के उम्मीद बा। लेकिन सर जहां पे सुप्रीम कोर्ट जैसे जगह पे अन्याय होखलता, जहां से मैंने ये देश के सबसे बड़ संस्था जेकरा ऊपर पूरा देश के संविधान टिकल बा सर, और संविधान के तहत जौन बा ओकरा में निर्णय होला संविधान के देखते हुए, और संविधान के चूंकि देश के बचावे के बा। लेकिन आज के डेट में स्थिति ये बा कि मोदी जहां जे बैठल बा, चाहे वो देश के बैंकिंग सेक्टर के व्यवस्था हो के सर, हम कहे ना आपसे कि टोटल जौन भी व्यवस्था बा वो बिना मोदी और भाजपा के केहू डील नहीं के होके जा रहा देश में। सबकरा ऊपर आधिपत्य स्थापित बा। अभी कुछ दिन पहले रुआ सुनले रहनी कि आरबीआई के गवर्नर जौन बा इस्तीफा दे दिहलस। तो काहे इस्तीफा दिहलस, ओकरा पीछे रुआ जाकर देखी कि काहे इस्तीफा दिहलस। देश के जौन आपातकालीन व्यवस्था के तहत जौन देश के बैंक सेक्टर में पैसा रखे के जौन आरबीआई के अधिकार बा, वो पैसा के ऊपर अटैक करे के, वो पैसा के लेबे खातिर, जबकि आरबीआई के गवर्नर जौन रहे वो कहलस कि संभव नहीं के, मजबूरी में इतना दबाव पड़ल सर कि ओकरा इस्तीफा देवे के पड़ल, तो आत्महत्या करे के फिराक में रहे। अब रहल बात उत्तर प्रदेश के सरकार के, आई छोड़ी कुल बात। उत्तर प्रदेश में लतियावे खातिर जनता खो जाती है, भाजपा के लोग के, भाजपा के कार्यकर्ता के। आई जौन माइकवा पर चढ़ के बोल देते रहे सर, हई प्रवक्ता रुआ कहतनी, रुआ जाई ना प्रवक्ता लोग के बढ़िया से, अरे अतना मारी मारी है सर देहात में रुआ जाई, एहनी के खाली बक बक कैला से जानते नहीं कौना कौना बात पर। देश के पॉलिसी में जौना समय संविधान लागू भइल सर, उस समय पॉलिसी बोलन कि गरीबन खातिर हमेशा जौन बा ओहनी के घर में अनाज उपलब्ध करावल जाई, ओहनी के लड़कन खातिर पढ़े के व्यवस्था कइल जाई, ओहनी के रहे खातिर मकान के व्यवस्था कइल जाई। ई संवैधानिक अधिकार बा सर। अब 5-5 के जी एक चीज बताई, जहिया संविधान बनल, देश आजादी मिलल देश के, वो घड़ी किरासन मिलत रहे, चीनी मिलत रहे लोग के खाए के, चावल मिलत रहे, गेहूं मिलत रहे, मकई मिलत रहे। आज के डेट में नीमक दे के ओकरा पर आपन चित्र मोदी के लागल बात जोगी के। हम नहीं कहत सर, जनता के बीच रुआ सब जात नहीं, रुआ सब हमारा से पूछल चाहत नहीं बात के, जनता कितना खफा बिया खाली उन्मादी बात करे के, विकास के मुद्दा पर कोनो बात नहीं के। आप देख ली उठा के
4 बार उत्तर प्रदेश में बहन कुमारी मायावती जौन बा मुख्यमंत्री रही। रउआ सबसे हम पूछल चाहतनी कि ओ मंत्रित्व काल में जौना समय उत्तर प्रदेश में मुख्यमंत्री मायावती रही, का कोनो महिला के साथ रेप होत रहे, कौन महिला के साथ अत्याचार होत रहे? लेकिन योगी सरकार कहती है कि ओजा पूरी तरह से शांति व्यवस्था कायम हो गई बा, गुंडई राज खत्म हो गई बटुए, जे गुंडई करी ऊपर जाई, ऐसन कुल बात कहल जात बड़ुए। जौना से कि अभी तुरंत ही बयान आयल हटुए योगी जी के कि यही जा गुंडन के राज ना चली। आ कई गो जगह टीवी पे भी देखावल गई, रो देखले हो कब कि गुंडा बैनर हाथ में लेके सिलेंडर के लिए सरकार हमरा के जेलवे में डाल दी, बहरी मात्रा की ठोका जाए। सरित बात रउआ ठीक कनी है। अभी रउआ कनी है नो, समाज में व्यवस्था बनल बाटे कि केहू के जब तक साबित नइखे होखत कि के गुंडा बा, जौना समय जब तक कोर्ट ओकरा के साबित नइखे कर दिहत कि उ गुंडा बा, तब तक जौन बा ओकरा के देवे के अधिकार नइखे, कोनो सजा देवे के अधिकार नइखे। लेकिन मोदी जोगी तानाशाही नइखन करत। अभी गुंडा साबित भइल ना, खाली हिंदू मुस्लिम के राइट करा के वहां अपन जौन बा ऊ करा करके लोग के गोली मरवा देते रहे। अब डरे आदमी गोली के चक्कर में सरकार उनकर बिया। रुआ खुद सोची, कोर्ट के नु आदेश बाजी साबित करे के गुंडा, आ जब तक वो गुंडा कोर्ट के आदेश बा और कोर्ट ओकरा के निर्णय लेके ओकरा के जौन बा अगर गुंडा बा, मवाली बा, बदमाश बा, तो ओकरा के जौन संवैधानिक व्यवस्था के तितर बितर करता तो ओकरा के कोर्ट नु सजा दी कि तू गोली मरवा देबा। ई कहीं अगर संविधान में बात बताई, एकर मतलब ई बा कि जोगी तू ए सरकार के और भारत के संविधान के नहीं खमानत, आ पूरा जनता के अपन नौकर बना के आ जनता के मूड में जौन हम कहब उहे मानी, हम जौन कहतनी उहे सही बा। तहार मोदियो जौन बा खाली अपने मन के बात करेले, दूसरा के मन के बात जहिया मोदी सुने लगते हैं ओ दिन मोदी लाजो नहीं खे नो, रुआ सब नहीं की जानत, लाजो नहीं खे। मोदी जहिया दूसरा के मन के बात सुने लगी हैं, आप देखनी कि है कोरोना काल में कतना लोग जौन बा गंगा जी में लाश फेंका गई, कतना लोग के किडनी निकाल दिहल गई, कतना लोग के का, अरे सर लोग मरता, रुआ मुंह में भोजन देवे के फेरा में बात करती। रुआ विकास के मुद्दा पर, लड़कन के बेरोजगार के मुद्दा बा, उ खाली तो रुआ कहतनी कि मई में भी एकरा के हम क्या कहते हैं ऐसा शीतलता लाइफ ठंडई ऐसा ले आइब कि का नाम है ई नैनीताल झुमरी तलैया बन जाई। ये कुछ चीज और बताई, रौरा अभी बानी सुभाष सपा में, राजभर के पार्टी में, आ रौरा कहत नहीं कि अभी हम बानी बहन मायावती के साथ है, ई कौन दुधारी तलवार लेखा काम करत है? ए सर सुनी, बिहार के मुद्दा पर हम पार्टी के प्रभारी बानी, अलग चीज बा। कौन पार्टी के? अब छोड़ी, रउआ सब जानत नहीं, सुभाषपा के प्रभारी बानी। लेकिन ए मुद्दा पर जब उत्तर प्रदेश में जोगी के भी सरकार रहल, एकरा से पहले 2012 में अखिलेश के भी सरकार रहल, हमारा ओबीसी के ताक पर लेके रखले रहे लो। माली मालाकार समाज, सैनी समाज के का नाम है, केहू सूद लेवे वाला ना रहे। आज के डेट में बहन कुमारी मायावती से जब मुलाकात भइल, समाज के हजारों लोग जाके मिलल, समाज के जौन बा कुछ लोग जाके मिलल, तो बहन कुमारी मायावती ऐसे जाके समाज के लोग मिलल कि ऐसे कि बहुजन समाज पार्टी के जब जब सरकार आई, लोग के घर में अन्न मिले, लोग के जौन बा व्यवस्था टोटल जौन बा मिलत रहे, लोग के शिक्षा के व्यवस्था भी तंदुरुस्त रहे, महिला के अधिकार मिलत रहे, टोटल चीज रुआ सबे सर मिलत रहे। लेकिन आज के डेट में बहन कुमारी मायावती के हटते जौन बा खाली ये देश में उन्मादी बात करे के बा, कहीं खाली अरे एगो चीज बताई, रौरा राजभर जी के साथे बानी कि मायावती के साथे? शॉर्ट में देखी भाई, राजभर के पार्टी के तो हम बिहार के प्रभारी बानी, लेकिन उत्तर प्रदेश के मुद्दा पर अपना समाज के लेके हम बहुजन समाज पार्टी के पूरा उत्तर प्रदेश में 13% मानी, और 13% के लोग से ऐलान कर दिले बने कि बहन कुमारी मायावती के जहां हाथी के चुनाव निशान बा ओकरे पर बटन दबाई हलो, दूसरा जगह कहीं न मत दबाई हलो। ऐसे कि बहन जी आई है जहिया वही दिन ओबीसी के विकास संभव बा। 4 बार रहली तो कुछ ना विकास भइल? 4 साल 4 बार? अरे सर उत्तर प्रदेश में तो हर चीज का विकास भइल। उत्तर हाथी लागल, खाली हाथी लागल। अरे सर जे सरकार आवेला, अब बताई कि केंद्र में बैठल बा सरकार जौन बा जो मोदियों के, और वो तो हथ बोल जौन बा कतना 1000 करोड़ लगा के जौन बा पटेल जी के मूर्ति लगा दिले लोह पुरुष के। अब बताई कि ओकरा के कहब कि हाथी के कहब? बताई
हाथी के तो गणेश, हाथी के तो ऐसे बनावे के लोग बाटे कि हिंदुत्व के बात कर रहे, तो एहू से जाने कि हाथिया गणेश है। वो हाथी कहाँ है? हाथी तो गणेश है। समाज के विकास में जौन बा हाथी के सबसे पहले नाम लिहल जाला, और हाथिये पर सर बैठ के जौन बा हर जगह लोग के पार लगे के बा। अपने पटिया बगावत करत है। पटिया में बगावत करे के बात नहीं खे, हमार सामाजिक विकास के बात जौन बा, हमारा महात्मा ज्योतिबा राव फूले के बहुजन समाज पार्टी के कार्यालय में जाए तो सबसे पहले फोटो लागल बा। सबसे पहले जौन बा सैनी समाज, मौर्य समाज के केहू अगर मंत्री बनल बा तो बहुजन समाज पार्टी बनल बा। उत्तर प्रदेश में 5 बरस भाजपा के सरकार रह लिया, एको बार कोनो माली मालाकार समाज के नाम लिया है? हम आपसे पूछल चाहते हैं। उत्तर प्रदेश में मौर्य जी बने ना उप मुख्यमंत्री। अरे सर, उप मुख्यमंत्री मौर्य जी बाड़ी, यही से उनकरा के टूल दिहल जाला बैठे के, अपने सोफा पर बैठे ला लो। आ मौर्य जी एगो बैकवर्ड है, ऐसे उनकरा के टूल दिहल जाला। बहन कुमारी मायावती रउरा के उठा के अपन सिरमौर बनौले बड़ी, आ रउआ के बैठे के जगह जौन बा रउआ के टूल देते सर, जबकि उप मुख्यमंत्री के कुर्सी बानी। अरे भाई मौर्य, हम तो रउआ से बोलल चाहतनी कि काहे खातिर ये समाजों के वजूद बेचतनी। एगो तो बेच के गईले, हम स्वामी प्रसाद मौर्य से भी बोलले रहनी ये बात के कि तू बहुजन समाज पार्टी में तोहार वजूद बहुजन समाज पार्टी से बना रहे। ए स्वामी भाई, सपा में मत जा, ऐसे कि वो अपना बापों के नहीं खनोखल। वो मौसम विज्ञानी कहल जाला, रामविलास पासवान लेकर। अरे मौसम वैज्ञानिक कहल जाला तो देखी ना सर, अब तो सरकारवे बहुजन, देखी उत्तर प्रदेश में बहुजन समाज पार्टी के सरकार पूरा जनता जौन बात चेता था, बोलत केहू केहू से नहीं खे, लेकिन समय पर सब हाथिये पर बटन दबाई। ऐसे अब भाजपा के लोग के तो मजबूरी बा, भाजपा के सीट तो लतियावल जाता, रुआ नहीं के बुझात। वहां के जनता टोटल इतना पागल हो लतियावता, एहनी ये लोग के सीट बहुत आई, 50 गो से ज्यादा अगर सीट आ गई तो रुआ सामने हमहू बानी। मजबूरी में उत्तर प्रदेश में बहन जी के सरकार जौन बा सपा के हटावे खातिर ये लोग के बनावे के पड़ी। ऐसा ना होई कि एगो देहात में कहावत बा, 2 लड़े 1 बढ़े, यानी 2 गो कांटा लड़ेला आ नीचे सिया चल जाला स्वेटर। कहीं ना हो जाए कि सपा कट गए ने, बसपा कट गए ओने, फिर माल महाराज के मिर्जा के लिए। अरे सर, हम तो रुआ के कहते बानी कि लोग माल के मरले बा जौन बा जोगियों के सरकार वर्तमान में बा। एकरा से पहले 2012 में अखिलेश को सरकार रहे, तो अखिलेश के सरकार रहे आ माल मरले खाली अखिलेश जी, आ जनता के देखले ना। ऐसे जनता 2017 में चित कर दिलस, और जब वो उनकरा के चित कर दिलस तो उनकर व्यवस्था देखबे कैलस। अब जौन बात जोगी के रहल बात, तो जोगी भी चित होके जा रहल बाने, कोनो भी गुणा गणित लगा ले। सरकार बहन कुमारी मायावती के कोनो भी कीमत पर सरकार बने जा रहल बे। भाजपा के बगावत, भाजपा के बगावत के बात छोड़ दी सर, ना बगावत के बात छोड़ दी। हमार ओबीसी के जहां बात हुई अधिकार के, हम ओकरा साथे बानी। हमारा समाज के माली मालाकार समाज, सैनी समाज के जे अधिकार देले बा और सम्मान देले बा, हम ओकरा साथे बानी उत्तर प्रदेश के मुद्दा पर। अब पूरी तरह से हम माने मुंह खोल के नहीं, पूरा उत्तर प्रदेश के माली मालाकार समाज के 150 गाड़ी के काफिला चलता। कुशीनगर में हमार गाड़ी रोक दिहल गई रहे, 40 गो गाड़ी के एसडीएम के द्वारा। अब ये जान लें कि हर जगह जौन बा कैडर हो रहा बा, कैडर चौपाल कार्यक्रम हमार चल रहा बा सर। रुआ देखब कि 13% उत्तर प्रदेश में माली मालाकार समाज उत्तर प्रदेश में बहन कुमारी मायावती के पुनः दोबारा लेके आवे जा रहा बा। और भाजपा की मजबूरी हुई, अपन केंद्र के सरकार अगर बचावे के हुई तो बहुजन समाज पार्टी के सरकार बनावे में मदद करे लो, तबे सपा जौन बा वहां से जौन बा ओकर सुपड़ा साफ हुई। वैसे ओकरो सुपड़ा साफ होता, लेकिन सपा के भगावे खातिर अगर केंद्र के सरकार बचावे के बा तो भाजपा के लोग के बहन कुमारी मायावती के उत्तर प्रदेश में मुख्यमंत्री बनावल मजबूरी बनी सर। ये हम नहीं की कहत, जनता कहते सर। रुआ जनता सबसे रुआ सब पूछा नहीं जा करके, सब कुछ होता है, रुआ जाके देखी। बहन कुमारी मायावती से शासन केहू के बेहतर ना रहे। ये हमने के देहाती क्षेत्र में सुदूर इलाका में जब जाता नहीं जाता, एक लोग कहता सर, सबकरा मुंह से यह बा कि राशन आ जितना पढ़े ओढ़े के व्यवस्था जौन बढ़िया रहे, हमनी के लइकन के कुछ मिलत रहे, सब कुछ वो टोटल जौन बा बहन कुमारी मायावती के सरकार में बढ़िया रहे कि इन्हें बाभनों के लेके चलस, आ चमारों के लेके चलस, अति पिछड़ों के लेके चलस। तो जे सबकरा के लेके बढ़िया से चल के विकास करे सर, रोजगार दे, का नाम है, भुखमरी से मरे खातिर ओकरा के व्यवस्था दे, ओकरा के मुंह में भोजन देता, ओकरा से बढ़िया सरकार जनता के और का चाहिए। अंत में क्या कहब? अंत में हम यह कहल चाहब अपन उत्तर प्रदेश के टोटल सैनी समाज के लोग से, ये सैनी समाज के लोग पैसा रुपया दुनिया जहान ये एकरा चक्कर में मत पड़ लो।
और उत्तर प्रदेश में जुआ लोग से भी बोला तनी जे पढ़ लिख के बेरोजगार बैठल बा है जोगी के सरकार में, ओकरा से पहले 5 साल सपा के सरकार में, हम अपील कर चाहतनी कि दिमाग खोल के सोचा लो। जहिया बहुजन समाज पार्टी के सरकार उत्तर प्रदेश में बन जाता, रोजगार जितना बेकार लोग बैठल बा, निश्चित रूप से बहुजन समाज पार्टी एक भत्ता के तौर पर आपको जो है वहां पैसा देने के लिए, हमसे भी बहन कुमारी मायावती से बात हुई है, बेरोजगारी भत्ता देगी। और बेरोजगारी भत्ता के साथ साथ जब तक आप जो रोजगार ना मिल जाए लड़कन के वहां, तब तक वहां की मदद बहुजन समाज पार्टी के सरकार करी, चाहे वो जैसे भी होके वहां के बेरोजगारी हल करी। गरीबन के जो लाचारी बा, मजबूरी बा, रहे के जगह नहीं के, बहन कुमारी मायावती के झुग्गी में रोटी खाए ना जाली, वो कहेली कि हम रोटी खाए काहे के जाई, गरीबन के घर में देखावे जाई, ओहनी के हम एक दिन ओकरा घरे हमरा रोटी खैला से पेट में ओहनी के पेट भर जाए, ओकरा बाद जीवन भर। अरे ओकरा घरे जहां झुग्गी में बा, ओकरा के हम मकान बनावे के फेरा में हमार सपना बा, ताकि ओकर सपना पूरा होके। बहन कुमारी मायावती के घर में जौन बा कि दलित के घर में हम रोटी खाए जातनी, गजब हाल बा। ओकर दिन भर जीवन भर ओकरा के एगो तो कुछ देत नहीं, ओकर रोटियो खाए के फेरम बड़ा। बहन जी बोलत तरी, उनकर कहल बा, लोग कहता हूं हमरा से, हमनी से भी लोग कहता कि बहिने जी ठीक रहली। अब बहन जी के सपना बा कि हम वो झुग्गी वो झोपड़ी में ओकरा के हम महल बना के ओकरा के देवे के फार्म में, ओकरा के ने रोटी खैला से ओकर पेट में ओकर लइका जौन बा ओहन से ओहनी के पढ़ाई लिखाई करावे के बा, ओहनी के ओकरा घर में, ओकरा झुग्गी में रोशनी ना, ओकरा के घर बना के ओकरा में रोशनी द। बिजली के भी बात करत रही बहन जी की, एकदम गरीबन के मुफ्त में बिजली दिहल जाई, ई वादा कैले बड़ी हमरो से। ऐसे रउआ साहबे रउआ हमरा से पूछा तनी तो हमू रउआ सामने चिल्लातनी। बहुत बहुत धन्यवाद जी, रउआ सबके बहुत बहुत धन्यवाद बा। और वह सबसे अपील करतनी कि बहुजन समाज पार्टी सरकार बनावे खातिर वह सब देहात में जाके लोग से जन बाबू करी और वो सब अपील करी। धन्यवाद। मिल लेनी इसके सैनी जी से पूरा हुमाच के रख देनी। योगी सरकार होखो चाहे सपा सरकार, अखिलेश यादव के सरकार, यहाँ के सीधा कहनाम बटुए कि हमार समाज के लोग चेत जास, नहीं तो आवे वाला समय विकट होके जा रहल बटुए। अगर एक मुश्त ना देव लोग, ना हथिया पर चढ़ब लोग, तो तारा लोग के काम गड़बड़ाई ले बा। भोजपुरिया समाचार से चंद्रशेखर सिंह की रिपोर्ट।